छत्तीसगढ़, जेकर पहचान हवे जल, जंगल अउ जमीन, जिहाँ पले हे हमर संस्कृति, हमर कला अउ हमर सुग्घर परंपरा। फेर आज उही जंगल ह खतरा म पड़ गे। मंगल करना हे त जंगल ला काटेच ला पड़ही। अउ एमन पेड़ ला नी काटत हे, काटत हे हमर आदिवासी भाई बहिनी मन के गला ला। जंगल ला काटहू त हमन कहाँ रबो? नइ काटे ल देन पेड़ ला। जंगल ला काटे ल पहिली ये मत भूल मालिक, पेड़ नइ रही त हवा कहाँ ल पाबे? अउ जब तोर लइका मन ला भूख प्यास लगही त ते का कोयला ल खवाबे? अब छत्तीसगढ़ वाले मन सिधवा नइ रहिगे। जंगल हमर हसदेव, नइ देवन कोनो ल काटे ला। अंधेर नगरी चौपट राजा, अउ जब राजाच ह उसनिंदा हे, त हमन आम जनता ल जरूर आगे आना पड़ही। अउ रोकबे जंगल ला काटे बर? जब तक मोर देहे म परान हे, मैं इहीच कहूँ, सेव हसदेव। पइसा के हरियाली के आघू जंगल के हरियाली कुछ नइ रे बाबू। हसदेव नाम सुन के जंगल समझेस का? जंगल नहीं, जिनगी हरे हमर। अउ ये आंदोलन सिर्फ ओकरेच मन के नो हरे संगवारी हो, ये हरे हमर खुद के, हम छत्तीसगढ़ वासी मन के अउ हमर देश के। तो आवव संगी हो, बचावन अपन छइहां भुइयां ला।